के देख सकते हो। अरे, एल्सा लाल, एल्सा घोष। एक बार बोल दे भाई, एक बार, एक बार, एक बार बोल दे। सबसे पहले तो आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज हमन आए हन प्रभात टाकीज में रायपुर में। देख सकत हव सब, अमलेश भैया पहुंच गए हुए हैं थिएटर में अपन पिक्चर ला देखे, क्योंकि आज ये 50 दिन कंप्लीट हो गए साथ में हमर एल्सा मैम। तो संगवारी देख सकत हव पूरा फैन मन के सेल्फी लेते सबके सब, बहुत ज्यादा क्राउड हो गया है यहाँ पर। तो संगवारी हो देख सकत हव बहुत ही ज्यादा भीड़ लगे रहिस हे भाई, वो भीड़ ला देखते हुए वापस से अंदर चल दिस, अभी पिक्चर देखे जाने वाला रहिस हे। तो संगवारी हो सब निकलत हव देख सकत हो। ये तो पवन सिंह का दिखत रहिस हे, का देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। तो संगवारी हो, अभी हम हन प्रभात टाकीज में और आज मतलब कल हो जाही लगभग पूरा पिक्चर ला 50 दिन। तो 50 दिन के उपलक्ष्य में आज सब एक्टर मन और सब प्रोड्यूसर डायरेक्टर मन पहुंचने वाला है प्रभात टाकीज में। तो सबो झन से मिलाबो आप मन ला, काफी ज्यादा इंटरेस्टिंग वीडियो है आज। और ये पल काफी डायरेक्टर प्रोड्यूसर हीरो मन के लिए खास दिन है, क्योंकि पिक्चर आज पूरा 50 दिन कंप्लीट कर ले है। पीछे देख सकत हो, ले शुरू हो गए मया कहानी के पोस्टर लगे है। और आप मन ला मिलाना चाहत हमारे भाई गजपाल से। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हम मन पहुंचे हवन हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार से मिले बर, जेकर वीडियो, अरे मत वीडियो के हम कहा, अच्छा, पिक्चर अभी बहुत ही ज्यादा छत्तीसगढ़ में ट्रेंड कर चुके हैं। करत हे। हमर छत्तीसगढ़ के फेमस कॉमेडी क्रिएटर जे हा मूवी में पहुंच चुके हावे और बन चुके हैं सुपरस्टार अमलेश नागेश भैया। बहुत जल्दी अवैया है, बने रहो कंटिन्यू वीडियो में। त जैसे भाई, गजपाल भाई, अभी पिक्चर 50 दिन हो गए, त लगत हे 100 दिन पहुंच ही के? आराम से, कोई दो मत नहीं, काबर कि अभी भी बिल्कुल हाउसफुल चलत हावे और संगवारी हो। टिकट प्री एडवांस चलत हावे, ऑनलाइन बुकिंग चलत हावे और टिकट मिलना बहुत ही ज्यादा मुश्किल हो गए। तो जे हिसाब से देखे जाथे 100 दिन आराम से कंप्लीट कर दी वीडियो पिक्चर में। संगवारी हो चला, और आप मन ला पूरा एक्टर एक्ट्रेस मन से मिलाबो आज, तो वीडियो में बने रहा, काफी ज्यादा मजा आने वाला है। फिल्म के प्रोड्यूसर सर आगे हवय छोटेलाल साहू जी, और धीरे धीरे सब पहुंचने वाला हवय और काफी यूट्यूबर आए देख सकत हे मैं। त संगवारी हो, अभी हमन प्रभात टाकीज में अभी शो में सफा एक्टर एक्ट्रेस मन आने वाला है, जैसे कि हमर बता चुके हैं, पिक्चर के प्रोड्यूसर भी आ चुके हवय और सफा हमारे सहयोगी पार्टी मन भी आ चुके हवय। चलो वीडियो में बने रहा संगवारी हो। चलो गोठ बात करबो मैडम से फिर थोड़ा देर बाद। अरे दहा दे। तो संगवारी हो देख सकते हो मैडम मन के आगमन हो गए है, इस सर के भी आगमन हो गए, अमलेश नागेश सर के देख सकते हो। अरे बधाई हो मोरे भाई, गाँव में अरे एल्सा लाल, एल्सा घोष। बहुत पहले। गरियाबंद है क्या? हाँ, ये जो शादी में था, मैं ये कर रहा हूँ। अच्छा। तो संगवारी हो देख सकते हो। अमलेश नागेश भैया, बहुत बढ़िया भैया। और भाई दादू भाई, ये तो दादू भाई के भी आगमन हो गए। तो संगवारी हो देख सकते हो अमलेश नागेश सर के आगमन हो गए हैं। फिर गोठ बात करथन थोड़ा देर बाद। एक बार बोल दे भाई, एक बार, एक बार, एक बार बोल दे, एक बार बोल दे। तो देख सकते हो अमलेश नागेश सर का आगमन हो गया। अरे दादा रे, संगवारी हो देख सकते हो। तो संगवारी हो देख सकते हो अमलेश नागेश का आगमन हो गया। तो संगवारी हो देख सकत हा, आज 50 दिन कंप्लीट होए बाद ना थिएटर ला कुछ इस तरीके से गुब्बारा वगैरह से सजाए हे और अमलेश नागेश अभी पहुंच गए हवय थिएटर में पिक्चर देखत हे। संगवारी हो देख सकत हा सब, अमलेश भैया पहुंच गए हवय थिएटर में अपन पिक्चर ला देखे, क्योंकि आज ये 50 दिन कंप्लीट हो गए साथ में हमारे एल्सा मैम, एल्सा मैम के साथ में और पूरा टीम के साथ देख सकत हो। तो संगवारी हो देख सकत हो, फोटोशूट धड़ाधड़ चलत हे भाई, एंड पूरा टीम के साथ और अमलेश भैया साथ में है। रुद्रा भैया, मैं कह रहे हैं लास्ट टाइम देखेगा, फिर से बाढ़ गए ना। ओ, बाढ़ गए? फिर से बाढ़ गए। भाई। तो दिनों दिन रुद्रा भैया के सब्सक्राइबर भी बढ़त, इसमें अभी भी बढ़त हे भाई। आशीर्वाद सर, एकर मन के। बहुत अच्छा लगे रुद्रा भाई से, जब भी मिलता मजा आ जाथे। ये दऊ एक झन अउ आगे। चला संगवारी मिलथन। अरे दादा रे, तो खतरनाक वाला भीड़ लग गे रे भाई। दोस्त। संगवारी हो देख सकत, काफी ज्यादा क्राउड हो गए हे अभी। तो संगवारी देख सकत ह, पूरा फैन मन के सेल्फी लेथे सबके सब, बहुत ज्यादा क्राउड हो गया यहाँ पर। पास जाना मुश्किल हो गया, बहुत ज्यादा भीड़ लग गए हे। देख सकत ह, बाउंसर दे लग गया हवय अभी। तो मोर पीछे देख सकत ह, अमलेश नागेश और एल्सा घोष हवय पिक्चर के हीरो हीरोइन मन, काफी ज्यादा भीड़ लग गए हे, देख सकत ह पब्लिक मन। और आज जैसे कि बताए, 50 दिन कंप्लीट होए खुशी में पहुंचे हवय थिएटर मन, प्रभात टाकीज में, और काफी ज्यादा क्राउड है दोस्त। संगवारी हो देख सकत ह, बहुत ही ज्यादा भीड़ लगे हे भाई। वो भीड़ ला देखते हुए वापस से अंदर चल दिस, अभी पिक्चर देखे जाने वाला रहिस हे भाई। तो संगवारी हो, सब एक्टर्स मन निकलत हे, देख सकत हो। देना, मोबाइल देना। तो संगवारी हो, सब निकलत हे, देख सकत हो। ये तो पवन सिंह का दिखत रिहिस, का देखो। तो संगवारी हो, अभी सब जाने वाला टाइम हो गए। तो संगवारी हो, अमलेश भैया तो बैठ गए फिलहाल। बाय बाय, जोहार। जय जोहार भैया। अमलेश भैया, जय जोहार। मैं गाँव जाहूँ सर घूमे ला। तो संगवारी हो, अब जाए के टाइम हो गया अमलेश भैया के, फिलहाल जात हे घर। और अभी घर नहीं जात हे एक्चुअली, और दो तीन जगह शूट है, मतलब आज प्रमोशन हवय, तो यहाँ जात हे, जहाँ जहाँ पिक्चर अच्छा खासा रिजल्ट लात हे, वहाँ जात हे। नरेश भैया फाइनल निकल चुके, देख सकत हे गाड़ी पीछे में। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहा अभी। हाँ, अमलेश नागेश। हाँ, इसको हम लोग देखते थे, फिर हम लोग बहुत इसको लाइक देते थे। अभी तो हम लोग इसको और लाइक देंगे, क्योंकि बहुत व्यस्त पिक्चर है। तो संगवारी हो, अभी पिक्चर हा खत्म हो गया, पहला शो हा, जैसे कि हीरो मन आ रहिस हे, सब स्टार कास्ट मन आ रहिस हे, चल रहिस हे, और लोगन मन अभी निकल निकल के जात हे पिक्चर, क्योंकि आज पिक्चर ला 50 दिन कंप्लीट हो गए हे। और छत्तीसगढ़ी पिक्चर में चीज मायने रखती कि 50 दिन कंप्लीट करना। तो देख सकत हे पीछे सब देख वेख के आ गए पिक्चर ला। सो क्रेज अच्छा हवय, हमार सीजनी भाई भी पिक्चर देखत रहिस हे दे। ठीक है, तो चला ये वीडियो यहीं पर खत्म करथन। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दू, चैनल पर नया चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन बटन प्रेस कर दा। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।